आज मैं हर आप मन बर लेके आए हों मटर पराठा के रेसिपी। जी हाँ संगवारी हो, मटर के पराठा। त आप मन ला मटर के पराठा कइसे लगथे, मोला कमेंट करके जरूर बताहू। त आप मन एला देख के अंदाजा लगा सकत हव कि हमर पराठा हर कइसे बने हे। त आज मैं हर आप मन ला एमा बहुत सारा टिप्स अउ ट्रिक्स बताने वाला हों कि कइसे हमन ला पराठा बर आटा गूंथना हे अउ कइसे एला बेलना हे। त जब आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त यकीन मानो संगवारी हो, पहली ही बार म आप मन से एकदम परफेक्ट पराठा बन के तैयार होही, ओ भी बिना फटे अउ होटल जइसे एकदम बड़े बड़े। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। मटर के पराठा बनाए बर सबले पहिली हमन पराठा बर स्टफिंग तैयार कर लेथन। त मैं हर इहाँ आधा किलो ताजा मटर ले हौं। अभी मटर ह आसानी से मिल जाथे संगवारी हो, पर थोड़े समय बाद मटर आना बंद हो जाही। त अगर आप मन करा ताजा मटर नइ होही, त आप मन फ्रोजन वाला मटर भी ले सकत हव। त अब हमन चलथन एला सेके के प्रोसेस म। त ओकर बर हमन पैन म 1 छोटी चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह हल्का सा गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा मटर ल डाल के 1 से 2 मिनट बर हल्का सेक लेबो, जेकर ले मटर के कच्चापन हर चले जाए। त जब तक मटर ह सेकात हे, तब तक हमन एमा का का मसाला डलही, ओला देख लेथन। त मैं हर इहाँ कटोरी म ये आधा चम्मच हल्दी पाउडर, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, ये आधा चम्मच भुने हुए जीरा पाउडर, स्वाद अनुसार नमक, ये आधा चम्मच अमचूर पाउडर, 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर, ए हर ऑप्शनल हे संगवारी हो, पर एकर ले मसाला म बढ़िया कलर आथे। ये आधा चम्मच गरम मसाला पाउडर, आधा चम्मच काला नमक, अउ अब लास्ट म हमन एमा डालबो 2 चम्मच भर के ये दरदरा पीसे हुए सौंफ। आप मन जब भी पराठा बनाहू न संगवारी हो, त ओमा सौंफ के पाउडर डालना झन भूलहू, एकर ले पराठा हर बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। त ये हमन सब मसाला ला कटोरी म डाल ले हन, अब एला हमन बढ़िया से मिला लेबो। त ये देखो, हमर मसाला तो बन के तैयार हे। अब हमन मटर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर मटर अभी हल्का सा सेका चुके हे। हमन ला एला बहुत ज्यादा बिल्कुल भी नइ सेकना हे, बस हल्का सा ही सेकना हे संगवारी हो। त अब हमन गैस ला बंद करके एला थोड़े से ठंडा होए देबो, ओकर बाद हमन एला पीसबो। अउ अब हमन मटर के साथ अउ का का चीज डलही, ओला देख लेथन। त मैं हर इहाँ ये थोड़े से पुदीना के पत्ती, थोड़े से घिसे हुए अदरक, ये थोड़े से धनिया पत्ती अउ ये दू ठी हरी मिर्ची ले हौं। एमन सब ला हमन जार म डाल लेबो। अउ अब एमा 1 से 2 चम्मच पानी डाल के एला बढ़िया से पीस लेबो। त ये देखो संगवारी हो, धनिया मिर्ची अदरक वाला पेस्ट बन के तैयार हे। अब इही म हमन मटर ला भी डाल लेबो अउ एला हमन हल्का सा दरदरा पीस के रेडी कर लेबो, मतलब थोड़ा बहुत मटर ह दिखत रहे, ओतके पान हमन ला एला पीसना हे। हमन ला एमा अउ अलग से पानी डाले के जरूरत नइ हे संगवारी हो, एला हमन ला इसने ही सूखा पीसना हे, तभे पराठा हर बढ़िया बनही। त ये हमन मटर ला पीस के रेडी कर ले हन। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं हर पेस्ट ला कतका दरदरा पीसे हौं। हमन ला मटर ला बिल्कुल अइसने ही पीस के रेडी करना हे। त अब हमन एला बर्तन म निकाल लेबो। आप मन मोर एक एक ट्रिक ला फॉलो करहू ना संगवारी हो, त घर म सब चीज ला बहुत ही आसान तरीका ले सीख सकत हव। अउ फिर आप मन ला हर चीज बर बाहर खाए जाए बर बिल्कुल भी नइ पड़ही। त अब हमन आगे के प्रोसेस शुरू करथन। त जे पैन म हमन मटर ला सेके रहेन, उही म हमन सबले पहिली 1 चम्मच तेल डाल लेबो। आप मन चाहो त एकर जगह घी के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो, ओकर से भी एमा काफी अच्छा स्वाद आथे। अउ अब हमन एमा एक चुटकी हींग डाल देबो। आप मन जब भी पराठा या फिर कोई तले वाला चीज बनाहू ना, त ओमा हींग जरूर डालहू संगवारी हो। एहर हमर खाना ला पचाए के काम करथे अउ पेट ला खराब नइ होए दय। अउ अब हमन एमा डालबो 1 चम्मच जीरा। त जब जीरा ह बढ़िया से फूट लेही, ओकर बाद हमन जो सूखा मसाला बना के रखे रहेन, ओला एमा डाल के बढ़िया से मिला लेबो अउ एला हल्का से भूंज लेबो। त जब मसाला हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा आधा कप बेसन डाल के बढ़िया से मिला लेबो। बेसन डालना कम्प्लीटली ऑप्शनल हे संगवारी हो, पर बेसन ले जो हमर मटर के स्टफिंग हे, ओहर बढ़िया सूखा रही अउ पराठा ह भी बढ़िया से बेलाही। त एला हमन ला बढ़िया से मिलाए के बाद 1 मिनट बर कम आंच म हल्का भूंज लेबो। बेसन ला भूंजना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, नहीं तो बेसन हर कच्चा कच्चा लगही। अउ अब हमन एमा थोड़े से पानी के छींटा मार के देखबो। एकर ले बेसन म अलग से खुशबू आही संगवारी हो, अउ एकरे से ही आप मन ला पता चल जाही कि बेसन ह बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन एमा जो मटर ला पीस के रखे रहेन, ओला डाल के मिला लेबो। हमन ला मसाला बनात समय गैस के आंच ला बिल्कुल भी नइ बढ़ाना हे संगवारी हो, एला मीडियम आंच म ही बनाना हे, तभे सब चीज ह बढ़िया से पकही। त एला मिलाए के बाद हमन ला एला 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देना हे। अउ फाइनली पराठा बर मसाला बन के तैयार हे। त एला हमन बढ़िया से ठंडा कर लेबो, ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त जब तक मसाला ह ठंडा होत हे, तब तक हमन पराठा बर आटा सान लेथन। त इहाँ मैं हर बाउल म ये 2 कप गेहूं के आटा ले हव। त आटा ला आप मन अपन हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। अउ अब हमन एमा चुटकी भर नमक डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद अब एमा थोड़-थोड़ पानी डाल के एकर एकदम मुलायम आटा गूंथ के रेडी कर लेबो। मैं हर एमा नॉर्मल पानी के इस्तेमाल करे हव संगवारी हो। हमन ला आटा ला 3 से 4 मिनट तक बढ़िया से गूंथना हे संगवारी हो, तभे हमर पराठा हर एकदम परफेक्ट बनही। बहुत झन मन के पराठा हर बेलत समय फट जाथे, त अगर आप मन मोर एक-एक ट्रिक ला फॉलो करहू ना, त आप मन से पराठा हर पहली बार में एकदम परफेक्ट बन के तैयार होही संगवारी हो। त ये हमर आटा हर सन के तैयार हो चुके हे। अउ मैं हर पूरा आटा म एक गिलास ले थोड़ा सा कम पानी के इस्तेमाल करे हव। अउ अब हमन एमा हल्का सा तेल डाल लेबो। एकर ले आप मन कतको पतला पराठा बेलहू ना, तभो आप मन के पराठा हर नइ फटय संगवारी हो। अउ अब हमन एला ढक के 10 मिनट बर रख देबो, जेकर ले आटा ह बढ़िया से सेट हो जाए। तब तक हमन स्टफिंग ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला ह बढ़िया से ठंडा हो चुके हे। अब हमन एकर छोटे-छोटे बॉल कस बना के रख लेबो। आप मन एकर साइज ला बड़े-छोटे बना सकत हव। त ये देखो संगवारी हो, मैं हर सब मसाला के बॉल बना के रख ले हव। अब एकर आप मन जय ठो पराठा बनाना हे, ओला अलग कर लव। अउ आधा ला आप मन एयर टाइट डिब्बा म डाल के 1 हफ्ता तक फ्रिज म स्टोर करके रख सकत हव। अउ जब मन करिस, आप मन एकर कचौड़ी या फिर कोफ्ता बनाए म इस्तेमाल कर सकत हव संगवारी हो। त मैं हर अभी आधा बॉल के बस पराठा बनात हव संगवारी हो, अउ आधा ला मैं हर एयर टाइट डिब्बा म भर के रख देत हव। अउ अब हमन आटा ला देख लेथन। त आटा ला रखे 10 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, आटा ह बढ़िया से सेट हो चुके हे। अब हमन एला 1 से 2 मिनट बर अउ मसल लेबो, जेकर ले एहर बढ़िया से मुलायम हो जाए। एला आप मन जतना ज्यादा मसलहू ना, आपके पराठा हर ओतने मुलायम बन के तैयार होही। त ये देखो संगवारी हो, आटा हर पराठा बनाए बर बिल्कुल रेडी हे। अउ हमन ला आटा ला बिल्कुल अइसने ही मुलायम होत ले सानना हे। त अब हमन एकर मीडियम साइज के लोई तोड़ लेबो। हमन ला लोई ला जो मटर के बॉल बना के रखे हन, ओकर ले थोड़े से बड़े रखना हे, तभे मसाला ह लोई के अंदर बढ़िया से भराही। त ये हमन सब आटा के लोई तोड़ ले हन। अब हमन पराठा बनाना शुरू करथन। त सबले पहली एक लोई लेके ओला कटोरी कस बना लेबो, जेकर ले स्टफिंग ह बढ़िया से भरा जाए। त ये देखो संगवारी हो, अउ अब एला हाथ म ऐसे रख के एकर अंदर स्टफिंग वाला बॉल ला डाल के सब तरफ बढ़िया से बंद कर देबो। अउ ये जो एक्स्ट्रा आटा हे, ओला निकाल के अलग कर लेबो। एक्स्ट्रा आटा ला नइ निकालहू ना संगवारी हो, त पराठा हर बहुत ज्यादा मोटा लगही, त ओकरे बर एला निकालना बहुत ही जरूरी हे। अउ गोल करे के बाद एला सूखा आटा म डाल के ऐसे उंगली ले दबा के हल्का फैला लेबो। एकर ले मसाला जो हे, वो सब तरफ बढ़िया से फैलही। अउ अब एला हमन फिर से सूखा आटा म डाल के बेलबो। कभी भी आप मन पराठा ला बनाहू ना संगवारी हो, त ओला डायरेक्ट बीच ले झन बेलहू, कोशिश करहू ओला साइड ले बेले के। एकर से आप मन के पराठा हर कभी नइ फटय, चाहे आप मन कतको बड़े भी पराठा बना के बेल लव। त ये लो, हमर पराठा ह बेल के बिल्कुल रेडी हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पराठा ह बिल्कुल भी नइ फटे हे, एकदम होटल जैसे बड़े पराठा बेलाए हे ना। आप मन एला अपन हिसाब से पतला या फिर मोटा बेल सकत हव। त अब हमन बाकी के पराठा ला भी सेम विधि ले बना के तैयार कर लेबो। त ये हमन सब पराठा ला बेल के रेडी कर ले हन। अब हमन चलथन एला सेके के प्रोसेस म। त इहाँ मैं हर तवा ला बढ़िया से गरम कर ले हव। अब हमन रोटी ला तवा म डाल के एला एक साइड ले बढ़िया से सेकाए देबो। ओकर बाद हमन रोटी ला पलटबो। त जब एक साइड ह हल्का सा सेका जाही, ओकर बाद हमन एला पलट के दूसरा साइड ला भी हल्का सेक लेबो। जब आप मन दोनों साइड ले सेकाए के बाद रोटी म घी या तेल लगाहू ना, तब पके के बाद पराठा हर कच्चा कच्चा नइ दिखही। अउ इहर पराठा ल सेके के खास ट्रिक हे संगवारी हो, नइ तो बहुत झन मन पराठा ल सेकाए के पहिली ओमा घी या तेल लगा देथे, जेकर से पराठा हर पके के बाद भी एकदम कच्चा कच्चा दिखथे। त अइसे गलती आप मन ल बिल्कुल भी नइ करना हे संगवारी हो। अउ जब दोनों साइड ह बढ़िया से सेका जाही, ओकर बाद हमन एला पलट के एमा बढ़िया से घी लगा लेबो। आप मन घी के जगह तेल के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब दूसरा साइड म भी बढ़िया से घी लगा लेबो। पराठा ल सेकत समय गैस के आंच ल हमन ल मीडियम रखना हे, अउ हमन ल एला दोनों साइड ले अइसने उलट पलट के बढ़िया लाल के होत ले सेकना हे। त ये हमर पराठा ह बढ़िया से सेका चुके हे, अउ अब हमन बाकी के पराठा मन ल भी अइसने सेक के रेडी कर लेबो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम मटर पराठा बन के तैयार हे। त अब मैं हर आप मन ल एला काट के दिखात हौं। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर पराठा के मसाला ह कत्ता बढ़िया से सब तरफ लगे हे। त अब एला हमन टमाटर के चटनी के साथ परोसबो, जइसे होटल वगैरह म काट के सर्व करथे ना, बिल्कुल वइसने ही। वइसे आप मन एला बटर या फिर दही के साथ खा सकत हव, बहुत स्वादिष्ट लगथे एहर। अउ फाइनली हमर मटर पराठा खाए बर बिल्कुल तैयार हे। एला देख के आप मन भी अपन आप ला रोक नइ पात हो ना संगवारी हो। त बनाओ फिर आज ही ये स्वादिष्ट मटर पराठा ला, अउ बना के सबके साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।